अपन बचपन से ही सबके झुमात हैं, रिझात हैं, खुश करत हैं, ओहे कलाकार के लगात ही आवाज सोनी कुमारी के राय। एक बार प्यार से एक बार ताली चाहिए, ताली एक बार प्यार से। रौरे कर ताली जखन बाजेला तो हमरे कलाकार मन के बहुत बेस लागेला। चलो लगाती आवाज सोनी कुमारी जी की। और आग्रह है न्यू विद्यार्थी विकास क्लब के सभी सदस्य बंधुओं से, आप ठीक मंच के पीछे की ओर चले जाएंगे। हमारे अध्यक्ष महोदय पंकज कुमार साहू जी, आपसे भी आग्रह है, कमेटी की ओर से आदेश मिला है कि सभी लोग एक बार मंच के पीछे चले जाएंगे। और जैसे हमारे कर विशिष्ट अतिथि हमारे कर थाना प्रभारी महोदय जी आवत हैं, हमारे कार्यक्रम कर उद्घाटन करब फीता काट के आइज वाला कार्यक्रम के। चलो कर से पहले लगा थी आवाज सोनी कुमारी जी के, जे ऐसन गीत गावे ना कि गीत के सुनते हैं सब कर दिल गुदगुदाए लागेला। देखो गावा थी ना बजा थी, दोसर कर गावल गीते नाचा थी, झारखंड कर संस्कृति और परंपरा के भुला थी, देखू तो हमरे कने जा थी। लेकिन आज गणेश चतुर्थी कर पावन अवसर में करम और जितिया पहुंचल है, माटी कर मांदर संगे बांस कर बांसुरी बाजा थे, देखू तो कैसन सुंदर लगा थे। लो सोनी कुमारी जी अपन आवाज के शामिल करवाए। सोनी कुमारी जी। सबसे पहले तो जतई भी our my बाप सबके हमर बड़ तय दिल से